हेलो जी, राम राम सारयां ने। आज के म्हारे ब्लॉग की शुरुआत होती है सुबह सुबह खेतों में। आज हम जाण लाग रहे हैं खेतां में बाजरा कढ़वाण। म्हारे इसका चाचा का है, मतलब मेरा चाचा है जो परिवार में लागे है, उनका बाजरा कढ़वाण जावां। हम तो खेती कोनी कर रहे। और फिर हम चल दिए थे सुबह सुबह, बखत आ रहा था वो ट्रैक्टर बाजरा काढण आला। और एक यो देखो बुगला का पेड़ा, मतलब इस पेड़ा पे इतने बुगले बैठे थे, बाकी अच्छे नहीं होंदे बुगले बैठने। वा कहावत है ने भी, जिस पेड़ा पे बुगला बैठ जा, वो पेड़ा सुखा के उठा करे। तो फिर हम आ गए थे और फिर आ गया था ट्रैक्टर, तो फिर हमने कढ़वा दिया था बाजरा। और ये देखो, थोड़ा ही था, ज़्यादा नहीं था, ये लाग रहे हैं बाजरा घालण। और गर्मी इतनी कसूती पड़े थी, जमा बहुत घणी, जमा जी लकड़न हो गया था गर्मी में तो। और साथ में जा रहा था विशेष भी, और विशेष फिर राख लिया था इसका दादा ने। और फिर हम आ गए थे घरां, घर आके मन्ने नहा धो के रोटी राटी बनाई, खाई पोई, फिर कर दिया। फिर हो गया था दोपहर का टाइम, और फिर हम लाग रही थी सेब खाने, और सेब चीर ली थी मैंने म्हारी। और ये देखो विशेष जमा सारी फाड़ा ने मेरे पे लेवे है और नीचे बगावे है, खांदा ही कोनी कुछ भी। अरे कई दिन हो गए ना, यो अपना पोए सर में रपटे हे मारे जावे है। बेरा नी तो दांदरी लकड़े है, बेरा नी के हो रहा। आप सबने बेरा तो कमेंट में बता दियो सारे के सारे। और फिर हो गया था दोपहर के 2-2:30 बज गए थे। फिर हमने जाना था मीटिंग में, क्योंकि हम जुड़ रहे हैं समूह सखी ग्रुप में, और उसमें थी हमारी मीटिंग। और इसमें आ गई थी इसकी ताई, या भी जुड़ रही है गेल। और यो देखो विशेष इसकी ताई ने देख के इतना राजी हो रहा है जमा नू, कि उन्हें बेरा जब या इसकी ताई आवे तो हम बाहर हांडण जरूर जाया करा। तो इस करके यो हो गया था। हाँ, चले गए थे हम मीटिंग में और फिर आ गए थे हम घर। आके फिर मैंने बनाई चाय और फिर चाय चू पी के, और ये देखो मेरा विशेष मेरे गेल गेल हांडे जावे है पाछा जमा। यो देखो यो आ लिया बंदर, हाँ, मिंडक की ढाल उछलदा उछलदा गेल गेल रहा रवे है, जमा ऊत हो रहा है, गेल गेल हांडे जावे है। और फिर हमने ले ली थी घिया, और या घिया भी मैं घर ते लेके आई थी, ओड़ लाग रही थी बेल के, फिर उनने दे दी थी, ले, ले जा भी, थारा छोटा ही कुणबा, थारी सही सद जाएगी। फिर यो कद्दू कर दिया था हमने चीर के, और विशेष भी ठा लिया था गेल चक्कू अपना भी, मैं भी चीरूंगा इसने घिया ने। इस तू भी मन्ने एक चक्कू तो पकड़ाना पड़ा है, जब जाके यो मन्ने चीरण देवे ना, बार बार चक्कू न खोसे जावे मेरे हाथ में तै। और फिर चीर दिया था मैंने घिया और टमाटर प्याज साथ में, और फिर धर दिया था मैंने कुकर गैस पे, और मैंने इसमें डाल दिया था तेल। तेल इतना गर्म होगा, इतना मैंने टमाटर में हल्दी, नमक, मिर्च और धनिया डाल दिया था। फिर म्हारा जीरा हो गया था, वो तेल हो गया था गरम, और फिर मैंने इसका में घाल दिया था जीरा, तेल गरम होने के बाद। और फिर मैंने देखी हल्दी, हल्दी म्हारे रह नहीं रही थी, फिर मैंने काढ़या पैकेट, क्योंकि एक्स्ट्रा सामान जो लेकर आ जान तो मैं फिर बाल्टी में धर दिया करूँ स्टोर करके। और फिर ये देखो पैकेट में घाल दिया, थोड़ी हल्दी मेरे पर खंड भी गई थी, फिर मैंने थोड़ी ऊपर ऊपर की ठा ली थी। और फिर मैंने इसका में जीरा भूनने के बाद फिर मैंने इसका में डाल दिया था प्याज, और इतने प्याज भूनेगा। और फिर इसका में मैंने ये गेर दिए थे टमाटर। टमाटर ये मसाला भुन जाएगा, क्योंकि सब्जी का तो स्वाद मसाले गेल होया करे। टमाटर प्याज अच्छी तरह भून कर जमा न ग्रेवी सही ही बन जाने, उसके बाद फिर मैं इसमें ये गेर दूंगी घिया। और आज ये देखो घिया हम बनावां हाँ दूध के गेली, दूध की घिया किस किस ने पसंद है भी, हमने तो बढ़िया लाग रहा है। एक गिलास दूध का गेर दिया था मैंने इसमें। कई जने मलाई भी डाल ले हैं, लेकिन मलाई 2-3 दिन की हो रही थी, तो फिर बस खाण में माँ कदे मुखार सी हो रही हो, इस करके मैंने मलाई तो गेरी नहीं। फिर मैंने एक गिलास दूध का गेर लिया था, और इतने सुवा दिया था मैंने विशेष, मखा इतने विशेष सो है, इतने जल्दी ये बना ली रोटी सब्जी, नहीं तो फिर ये उठ ले, फिर यो जमा तंग करे जावे है और गेल रसोई में हांडे जावे है गर्मी में। फिर गर्मी सेधण का भी डर रहा है इसका। ले, गर्मी सेधण का डर रहा रहा है इसका। फिर मैंने छोंक दी थी सब्जी और बंद कर दिया था कुकर, और साथ में बना ली थी मैंने गैस पर रोटी, और फिर हमारी रोटी सब्जी बन के होगी थी तैयार। और ये देखो हमारी सब्जी बन के होगी है तैयार, बहुत स्वाद सब्जी लगी थी इसकी। तो प्लीज़ हमारे चैनल को लाइक, शेयर, सब्सक्राइब भी कर दिया करो। आज का हमारा ब्लॉग होता ही यहीं पर समाप्त। तो राम राम जी सारयां ने, और खा लो जी जिसने खानी हो रोटी आज।